जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं योगेंद्र अंधारे। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव बर कांग्रेस डहार ले 30 प्रत्याशी मन के पहली सूची आज जारी करे गिस। पहली चरण म बस्तर संभाग के 12 अउ दुर्ग संभाग के आठ सीट म चुनाव होना हे। पहली सूची म मुख्यमंत्री भूपेश बघेल सहित 11 मंत्री अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत के नांव शामिल हे। पहली सूची म आठ विधायक के टिकट काटे गे हे, जेमा बस्तर संभाग ले चार विधायक देवती कर्मा, राजमन बेंजाम, शिशुपाल सोरी अउ अनूप नाग के नाम शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए बेरा फेर अपन निर्धारित सीट पाटन ले चुनाव लड़ही। उहें, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ल पार्टी ह अंबिकापुर, सक्ती ले चरणदास महंत, दुर्ग ग्रामीण ले ताम्रध्वज साहू ल अपन उम्मीदवार बनाए हे। उहें, पार्टी ह राजनांदगांव ले गिरीश देवांगन ल पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के खिलाफ मैदान म उतारे हे। प्रदेश म आदर्श आचार संहिता लागू होवत ही पुलिस अउ आबकारी विभाग डहार ले राज्य के सीमावर्ती क्षेत्र म जोरदरहा तलाशी अभियान चलाए जात हे। ए बेरा 75 लाख रुपया ले जादा कीमत के शराब, लगभग 11,38,000 कीमत के महुआ लाहन अउ 52,000 रुपया ले अधिक कीमत के गांजा जब्त करे गे हे। धमतरी जिला के मरौद म अज्ञात लोगन मन पूर्व विधायक स्वर्गीय सोम प्रकाश गिरी के घर म घुस के ओखर बेटा अउ भाजपा कार्यकर्ता चंद्रशेखर गिरी गोस्वामी अउ ओखर बहू अर्चना गोस्वामी ऊपर हमला कर दिन। ए हमला म चंद्रशेखर गोस्वामी के मौत होगे, जबकि ओकर पत्नी के इलाज जारी हे। छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय डहार ले काली आयोजित तीन दिवसीय राष्ट्रीय लोक अदालत म 11,78,000 ले जादा मामला निपटाए गिस, जेमा ले 10 लाख ले जादा केस प्री लिटिगेशन के रिहिस। मां शक्ति के आराधना के परब कुंवार नवरात्रि आज ले शुरू होगे हे। अवइया नौ दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ माता देवाला म मां शक्ति के आने-आने रूप के पूजा अर्चना करे जाही। मंदिर मन म आज ले घट स्थापना के संग मनोकामना ज्योति कलश घलोक जलाए गिस। उहें, चौक चौराहा म बनाए गे पंडाल म घलोक माता के मूर्ति के स्थापना करे जावत हे। अउ रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म आयोजित पूर्व क्षेत्रीय अंतर महाविद्यालयीन खेलकूद प्रतियोगिता म ओवरऑल चैंपियनशिप के खिताब रायपुर कृषि महाविद्यालय ह जीते हे। दूसरा स्थान म रायपुर के ही अभियांत्रिकी महाविद्यालय रिहिस। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।